गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले ये सखी गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले कही का बात रे नहीं के बुझात रे कही का बात रे नहीं के बुझात रे सुते जाला उ चोलिया के खोल दे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी बलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले मिल गई सखी होता जवानिया पे कहा डटे करेला सौत से प्याहा डटे आही दे दादा होता जवानिया पे कहा डटे करेला सौत से प्याहा डटे ऐसन मदद मिलल लुटेला लहरा जाई के उतर घर से बहारा सखी बोलेला हमसे बोल दे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी बलम भकलो लगे मिल गई सखी बलम भकलो लगे महाराज देवे न सकी हमें दहराज आही दे दादा रुपये सब प्रेमी बाबे महाराज देवे न सकी हमें दहराज अरे मलकी नित्या देवदा विकास हो पप्पू सुशील राजू करे प्रयास हो बाकी हमर जवानी न मोल रे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी बलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले कही का बात रे नहीं के बुझात रे कही का बात रे नहीं के बुझात रे सुते जाला उ चोलिया के खोल दे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी भातारे भकलो लगे मिल गई सखी बलम भकलो लगे गौने के डाट सखी कुछो न कहिले अभी ले सखी हमरा लइको न भहिले नित्या रिकॉर्डिंग स्टूडियो।